आई वहाँ के पिताजी सनी पांडे के पिताजी से जानल जाई कि यहाँ के कैसन का लागत हवे। राउर बेटा ए बेरा एकदम भोजपुरी में धमाल मचा देले बाड़ी। चलिए आपके चैनल के बहुत धन्यवाद। ये सब जनता जनार्दन दर्शक की कृपा बा उनका को सुननी है कि ना जी पांडे जी सनी पांडे जी के पांडे जी के तक तो 10 दिन से सुनत नहीं। आप लोग आ रहे बनी मीडिया वालों आ रहल बा उनका इंटरव्यू ले रहल बा गाना गावत उनका सुने के मिलता बा। तो हर समाज के लोग जो 80 बरिस के बाबू अपना 80 बरिस के दोस्त के साथ स्टेटस डालता, जो 60 बरिस के बाबू रउआ डलनी है कि नहीं? अब हमने के तो नहीं जा डलने, लेकिन ये देखा था रील में ही देखा था 80 बरिस 85 बरिस के बूढ़ा बूढ़ी माई बाप बहन भाई लड़का सब रील बनौले बड़ा सन। एकदम ही सामाजिक गीत बाटे, केहू ये गीत के सुन सकेला। कहीं भी समाज में यदि महतारी बहन बड़ी सन बेटियों भी तो वो जो गाना आदमी गुनगुना सकेला जरा गावे के बाद मोबाइल से सुन सकेला। ये गाना में इसको तरह की कमी नहीं है कि बू नहीं है जी। कहाँ ले सनी पांडे के पढ़ौले बनी रहुआ? सनी पांडे के पढ़ौले बनी ई सिविल से डिप्लोमा कैले बन, इंजीनियरिंग कैले बनी पॉलिटेक्निक। तो वहाँ के एगो झुकाव भोजपुरी तरफ रहे संगीत तरफ की रउआ लोग ना उनका तो झुकाव शुरू में थोड़ा बहुत गाना गावस, लेकिन उसके बाद क्रिकेट के दुनिया में चालन होकर क्रिकेट भी अपने जिला में खेलन तो खिलाड़ियों में इनकर गिनती हो के, लेकिन वही बीच गाना के इनकर अथी हो गए भूत सवार रहे। अब भूत सवार कर रहे। अब एक बार एक उनकर बाबा जियत रहे, बाबा गाड़ी के नाम वही गाड़ी पढ़निए से लिख के आई सिंगिंग लाई, तबे हमने के जानकारी भल के नहीं इनका संग तो डिप्लोमा रहुआ करौनी तो कबो डंटनी उठनी ना कि जाके बाहर कमो ई का गीत के फिर में पड़ल बड़े। देखिए डांटला से कोनो लड़का के यदि जो लड़का पढ़े वाला बा ओकरा के डांट तो यदि ओकर रुचि हो तबे पढ़ी। लड़का के जौना लाइन में रुचि बा वो लड़का के वही लाइन में छोड़ देवे के चाहिए, जबरदस्ती ना करे के चाहिए। अभी एक गाना पर इतना ज़्यादा कंट्रोवर्सी भइल बा दोस्ती गाना पर तमाम पर के वहाँ के फोन पर धमकी भी दिहल जाता। ऐसे रउआ लोग के मन में कुछ डर बनल बा कि ना वो तो मान ली कि रति के दौर बा, में कंपटीशन के दौर बा, सब चाहेला कि हम आगे हो जाए तो हम आगे हो जाए। केहू में केहू भला बुरा कहत हो तो ओकरा खातिर आज पूरा भोजपुरिया समाज रउआ लड़का के साथे बावे, तो भोजपुरिया समाज खातिर कुछ कहें रउआ? कहे भोजपुरिया समाज भोजपुरिया जनता अब हमारा खातिर भगवाने बन मान कि जो मुकाम पर भोजपुरिया समाज लड़का के पहुँचावत है या आगे पहुँचाई वो भोजपुरिया समाज के देन बा, भोजपुरिया जनता के देन बाटे। लड़का ये बड़ा तक अपना मेहनत के फल पौले। रउआ देख सकत तानी कि यह सनी पांडे जी के पिताजी हैं। यहाँ के अपन कर्म कैनी, सनी पांडे के डिप्लोमा करौनी, पॉलिटेक्निक करौनी, इंजीनियर बनावे के कोशिश कैनी, लेकिन सनी पांडे के झुकाव पहले क्रिकेट के तरफ रहे, ओकरा बाद सिंगिंग के तरफ आई। आज वहाँ के उ मुकाम हासिल कर ले बानी सिंगिंग में, भोजपुरी में, जौन कि वहाँ के स्टारडम रहल है, वहाँ के सोच रहल है। तो ये वीडियो रउआ लोग के कितना अच्छा लागल है कमेंट में बताएं। यूट्यूब पर हमारा चैनल के सब्सक्राइब कर लें, फेसबुक पेज पर फॉलो कर लें। नमस्कार।